जय जोहार संगवारी हो, आप मन ला मोर रोया टूरा में स्वागत हे। त मैं आप मन ला कृषि के बारे में कुछ बताना चाहत हंव। त मोर संवाददाता मंटोरी के डौका करा चलथन, अब मिलथन कि कृषि के बारे में का विचार हे। बताओ मंटोरी के डौका, उहाँ कृषि के का हालत हे? टूरी? टूरी तो मोला कब के छोड़ दिस। तो टूरी के बारे में का गोठियाथस साहब, रिपोर्टिंग के समय? अत रे पगला, कृषि के बारे में पूछत हंव, टूरी के बारे में नहीं। अच्छा। सॉरी, सॉरी दर्शक हो, ये थोड़ा कनवा भैरा हे, थोड़ा कम सुनथे, ठीक हे ना, माफ करिहा। हाँ, त मंटोरी के डौका, कृषि के का हालत हे? इहाँ डारा पाना मन तो हालत हे साहब, अउ का हाल हे? अत रे बनचोचली, साला भैरा, पूरा न्यूज़ ले बिगाड़ डारे। तो संगवारी हो, मिलथन एक ठा छोटे से ब्रेक के बाद। कैमरा टार, टार, साला गोबर ला नहीं बिनन देथे। हेलो, हेलो, माइक टेस्टिंग। हाँ, आवाज इसके बुलाथे। हाँ, तो संगवारी हो, ब्रेक के बाद आप मन ला फिर से मोर चैनल में स्वागत हे। तो चला लेके चलथन आप मन ला मंटोरी के डौका करा। हाँ, तो मंटोरी के डौका, उहाँ किसान मन के का हालत हे? हट! इहाँ दिन भर आदमी के खड़े खड़े हाथ गोड़ हाल गे, का हालत हे, हालत हे, का कैमरा मत बंद कर तोर। तो संगवारी हो, बाय बाय, टाटा। इहाँ लागत हे मंटोरी के डौका रिसा गे कहूँ, त अगले वीडियो में मिलबो।